आज जौन हम बेसन के रेसिपी आप लोग के साथ शेयर करे जातनी बहुत ही महंगा मार्केट में मिलला और साथ ही साथ त्योहार के सीजन बाटे और इ त्योहार में ज़रूर हर घर में मतलब कि एकर ज़रूरत होला। त आज हमनी के घर पे सीखल जाई बहुत आसान इजी तरीका से कि कैसे हमनी के बना सकब जा। तो सबसे पहले जे हम 1 कप बेसन लेले बनी, आप लोग देख सकेनी जब बेसन के हम पहले से छान लेले बनी। तो वीडियो को आप लोग पूरा देखब जा और बीच में छोड़ के मत जाइब जा। और अगर आज की हमारी रेसिपी आप लोग को पसंद आई तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा फ्रेंड्स। तो चलिए आज के ही महंगा और टेस्टी मज़ेदार रेसिपी शुरू कइल जाए। तो सबसे पहले एगो हम शीशा के जार लेले बनी, एमे बेसन के निकाल लिहल जी। तो देख सकेनी जा बेसन के निकाल लिहल जा। आप लोग कोनो भी बर्तन ले सकेनी जा। तो 1 कप हमनी के जब बेसन लेले बनी जा, थोड़ा सा हल्दी डालल जी और थोड़ा सा पानी डालल जी। तो मतलब जितना हमनी के बेसन लेनी जा उतने पानी लेवे के बाटे। अब ये जब पानी हमनी के एक ही बार में नइखे डाले के, थोड़ा-थोड़ा करके डाले के बाटे। अब का कइल जी कि हैंड बीटर लिहल जी और हैंड बीटर के मदद से बढ़िया से एकरा के फेंट लिहल जी। आप लोग का करब जा कि हाथ से भी एके फेंट सकेनी जा। ते जगह हम हैंड बीटर की मदद से एके बढ़िया से फेंट लेतनी। इससे का होई कि बढ़िया से हमनी के बेसन अच्छा तरीके से फेंटा जाई और एमे गुठली ना रही। देख सकेनी जा आप लोग। थोड़ा सा और पानी डाल दिहल जा। तो हल्का-हल्का करके पानी डालब जा और एक ही बार में ज़्यादा पानी नइखे डाले के। फिर से आप लोग के बोलत तनी हम। तो देख सकेनी जा यही तरीके से हमनी के फेंटे के बाटे और अच्छा तरीके से मतलब कि जब तक कि में गुठली होके तब तक फेंटे के बाटे। और हमनी के यही तरीका के पेस्ट बना के तैयार करे के बा। देखिए पेस्ट बन के तैयार हो चुकल बा। अब चलल जा गैस की तरफ। त गैस हम पहले ही से ही तो हम पहले ही से रिफाइन तेल गरम कर लेले बनी। आप लोग देख सकेनी जा तेल एकदम गरम बाटे और एजा कद्दूकस करे वाली मशीन लेले बनी। आप लोग देख सकेनी जा एजे का कइल जी के एकरा ऊपर डालत जाइल जी। तो आज के जो रेसिपी बा फ्रेंड्स बिना झारा के और बिना ताम-झाम के हमनी के घर पे बहुत मज़ेदार और टेस्टी रेसिपी बनावल जी। तो प्लीज़ ये वीडियो में बना रही जा और लास्ट तक देखी जा ताकि कि हम का बनावत तनी ताकि आप लोग के समझ में आ सके। अब का कइल जी कि बढ़िया से एकरा के बेसन डाल के अच्छा तरीके से हाथ से थपथपा देली ताकि जितना भी बूंदी बा मतलब आराम से रिफाइन तेल में गिर जाए। देख सकेनी जा के तरह हम कर देनी ई तरीके से आप लोग को भी करे के बाटे। और ज़्यादा मतलब कि एक ही जगह हो जाए तो आप लोग का कर चम्मच की मदद से एकरा के बढ़िया से फैला देब जा ताकि अच्छा तरीके से ही मतलब कि फ्राई हो सके। और बीच-बीच में के चलावत रहब जा और ज़्यादा तेज़ आँच नइखे, मध्यम आँच पे बूंदी के बना लेवे के बाटे। तो अगर आप लोग के पास कद्दूकस करे वाली मशीन ना होखे तो आप लोग चाहे छन्नी भी ले सकेनी जा और जौन आवेला चिप्स छाने वाला मतलब ओमे भी रहेला छेदा-छेदा ओकरा के साथ भी आप लोग कर सकेनी जा। और घर में अगर छनौटा होखे तो ओइसे भी आप लोग बूंदी बना के तैयार कर सकेनी जा। बहुत आसान तरीका बाटे। घर में आप लोग जुगाड़ लगाइब जा तो बहुत सारा चीज़ मिल जाला जैसे आप लोग बूंदी के निकाल सकेनी जा। देखिए कितना बढ़िया कलर आइल बा। तब एजा हमनी का कइल जी कि सारा बूंदी के कोनो बर्तन में निकाल लिहल। तो देख सकेनी जा फ्रेंड्स सारा बूंदी बढ़िया से फ्राई हो गइल बा। तो चलिए जा निकाल लिहल जाए। अच्छा तरीका से हमनी के बूंदी के निकाल लिहल जी। निकाल के कोनो बर्तन में रख लिहल जी और जौन पेस्ट बाच गइल बा दोबारा से भी तल लिहल जाता। चली जा फिर से कद्दूकस करे वाली मशीन लिहल जी। एकरा ऊपर एक तरीके से हल्का-हल्का करके गिरावत जाइल जी और तेज़ आँच कर दिहल जी। तेज़ आँच पे बेसन के हमनी के बढ़िया से हाथ से के मदद से कद्दूकस करे वाली मशीन के हल्का-हल्का हिलावत रहे के बा ई तरीका से ताकि बढ़िया से बेसन कढ़ाई में अंदर जा सके। यही तरीके से बढ़िया से आप लोग बूंदी के बना लेब जा फ्रेंड्स। अब एजा का कइल जी कि आँच के कम कर दिहल जी और कम आँच पे बढ़िया से एकरा के फ्राई होके दिहल जी। कलर आप लोग देख सकेनी जा कितना बढ़िया आइल बाटे। यही तरीका के कलर रखे के बाटे। अब चलिए जा के निकाल लिहल जा कोनो बर्तन में निकाल के रख लिहल जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स हम थाली में निकाल के रख लेले बानी। ये देखिए हाथ से एकरा के आप लोग चाही तो मसल सकेनी जा लेकिन हमने के एकरा का कइल जी कि मिक्सी जार में ट्रांसफ़र कर दिहल जी और थोड़ा-सा एकरा का कहल जी कि हल्का-फुल्का एकरा के दरदरा पीस लिहल जी। मतलब ज़्यादा नइखे करे के हल्का-हल्का एके चला लेवे के बा एक बार। देख सकेनी जा आप लोग। तो गणेश चतुर्दशी आवे वाला बा और घर में मिठाई ना बने अइसन तो हो ही ना सकेला। तो आज की रेसिपी बस आप लोग खातिर बाटे जौन लोग के घर पे ही मिठाई बनावे के मन करेला। काहे कि मार्केट में मिठाई उतना अच्छा ना आवेला काहे कि मिलावट भी होला और साथ ही साथ उतना साफ-सफाई ना रहेला। तो आप लोग घर पे मिठाई बना कर के तैयार कर सकेनी जा और कुछ पैसा के बचत भी कर सकेनी जा। तो आप लोग देख सकेनी जा फ्रेंड्स चीनी के हम बढ़िया से घुला लेले बानी। ई तरीका से घुला लेवे के बाटे और एकर मतलब एक तार के चाशनी तैयार कर लेवे के बा। ज़्यादा हमनी के मतलब तार के चाशनी नइखे बनावे के, हल्का-हल्का पतला रहे तबे हमनी के गैस के हल्का-हल्का कम कर देवे के बा। थोड़ा-सा फूड कलर डाल लेवे के बा। अपना हिसाब से फूड कलर डाल लेब जा। अगर पसंद ना होखे तो ऐसे भी मिठाई के बना सकेनी जा। अब सारा बूंदी जौन हमनी के पीस के रखले बानी जा कढ़ाई में डाल दिहल जी। बढ़िया से डाल के चला लिहल जी और 10 मिनट एकरा के यही तरीके से धीमा आँच पे छोड़ दिहल जी ताकि जौन चाशनी बा ई अंदर तक सोख ले। तो त्योहार आइल बा फ्रेंड्स और त्योहार के सीजन चलता और लड्डू ना बने घर में अइसन तो हो ही ना सकेला। तो आप लोग के हम बता देतनी कि हम लड्डू के रेसिपी बनावतनी जौन कि गणेश चतुर्दशी स्पेशल रेसिपी बाटे। अब एजा हमनी के थोड़ा-सा
तिल डाल दिहल जी जौन कि सफ़ेद तिल हटे। अगर आप लोग के पास खरबूजा के बिया होखे तो ओके भी डाल सकेनी जा। अब का कइल जी कि जब ये हल्का-हल्का ठंडा हो जाए तब हाथ से एकरा के बढ़िया-बढ़िया लड्डू बना के तैयार कर लिहल जी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, लड्डू यही तरीके से आप लोग बना के तैयार कर लेब जा। और अभी तक हमरा चैनल के आप लोग सब्सक्राइब नइखी जा कइले त प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और प्लीज़ कमेंट करके बताइब जा कि ये वीडियो के आप लोग कौना देश और कौना राज्य से देखत तनी जा, ताकि आप लोग के हम थैंक यू बोल सके वीडियो में। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, कितना बढ़िया से हम लड्डू बना के तैयार कर लेले बानी। यही तरीके से आप लोग भी लड्डू बना लेब जा। तो चलिए जा एगो बर्तन में एके निकाल लेहल जा। अब ये लड्डू के आप लोग कोनो बर्तन में निकाल के रख सकेनी जा और एकरा के आप लोग चांदी वाला वर्क से सजा सकेनी जा, काजू, पिस्ता, बादाम से भी सजा सकेनी जा, बहुत सुंदर देखे में लागी। तो अगर आज की हमारी लड्डू की रेसिपी आप लोग के पसंद आई होखे तो प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बानी जा तो प्लीज़ ये वीडियो के शेयर कर देव जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, कितना मज़ेदार बाटे, कम समय में बन ए बूंदी के लड्डू के देख के कोई बता सकेला कि हमनी के बिना झारा के बना के तैयार कइले बनी जा और बहुत ही कम समय में के बनइले बनी जा, एकदम से मार्केट स्टाइल। मार्केट में भी इतना बढ़िया लड्डू आप लोग के ना मिल सके, काहे कि शुद्ध देसी घी से बनल बा और साथ ही साथ बहुत ही साफ-सफाई से बनल बा। तो भगवान के अगर भोग लगावे के होखे तो ये तरीका से आप लोग घर पे लड्डू बना के तैयार कर लेब जा। तब तक खातिर बाय बाय। फिर मिलल जी कल एगो नया वीडियो के साथ।